धरफरा नहीं धरफरा ले लगे चल ले सब कुछ अलग का है भाग ना दे धर धर बारह लाख
के अब बोझ बन के सैनिये लग रख दल के घलिया गेरुलिया आराम से आवे तो लगे भैया जा रहलिया नेटवर्क छोड़ वाली संस्था जल भर लगे हैं उनको जाने कहीं ना साथ जेते बगल में का चलो पीछा हमरा दगा चले छ थरे